तो लागम वहाँ के चिल्लाए कभी ले तार खाए ना बनल घर के काम कम बाटे कर। हेलो हेलो काजी कहल बा का हाल ठीक बा। तू बार बार कितना फोन करता हो तारा बुझाता हम घर में बानी माई या बाबू सब कोई बा तू रेला कहले बहुत फोन लेले कैसे बोलतन जी बार बार फोन करतनी हम रोज रोज फोन करना का रोग भिरी त ना करी ना तो बताओ हम कोई फोन उठा लिए बतियावे लगी न कहीं फोन उठाली बतियावे लगी मतलब हमर ससुर जाते रहो भुला गनी हमरा के ना हम भुला गई हम ई कहला हनी बड़ी गर्मी लागता का बोली हमरा के बता के का आइलू बता के तो कहली फोन कइले बड़ू जाई तो कैसे हो जाए हम फोन करी रहो के दिमाग खराब बाटे का आई बनी तो फोन कइले बनी रहो अभी ठीक आई हमसे मिले खातिर नया भतार मिली तो भुलाइए की बुची ढेर ना बोली फालतू बता तो बुची भैया होतिया फालतू बोलता क्या हो के कराले बतिया तू हेलो के कराले बतिया तिस रे के हो क्या हो हेलो केहू न रे माई दते ने फोनवा अरे तोर दमदा हो आई नहीं तो होने कने लुआ कत दमदा दे ने ले कट ले हेलो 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 हां हां बोली का समाचार जी हाजी पाउन जी रोरा तो कहले रे कहियो ना बतियाती का बतियाव तनी नहीं नहीं तो मैंने का हो जाई माने बतियावे तो रोवा नहीं कि उनके लेके बतियाई तो बतियाई हम कुछ कहले रही रोरा के रोरा याद बा कि ना हम पीछा हटता तनी कबो पहिले रोरा पाहुन नहीं अब पाहुन नहीं खी जननी न अब फोन से मत बतियाई ठीक बा पाहुन नहीं कि तो और सब कुछ बानी नु का को होते स्टोरी माई अभी ते चुपचाप रहो तोर तो खबर अभी हम लेता नहीं बाद में पहले ने सुनी हां अपना वादा से मुंह करी मत का वादा आवाज ये खोल नहीं ना नहीं खोले बोली तारा को बता बहुत कुछ मैंने का से का कोने का नहीं कि खोला रे कैसन वादा रे नहीं रे तारा बुझाता है काले बताओ बगीचे में लेके आओ चली ठीक बा रखी अरे हमर फौजी वो करल काहे कहते बतियात लिस रे ना इज्जत रह देबे तू का और न चलत रे और न चल तू पहले इज्जत रह देबे कि ना इज्जत रह देबे को अरे मन का से फोन करके बतिया आज के बाद में तोर भत्तार नहीं के बियाह टिक के गोल बड़ू अभी मन करता मिलन वाले मिले के तू कौन सी बतियाली हिस हमके ई बता ना हम ई बतियानी ना त तू कहले रे हमरा से कल क्रिया कसम कहले तब दौरा लइके सब ना बतियाई पहले जौन कहनी तौन कहनी पहले हम जानते त पाहुन पाहुन कहते ओ मुले हम पाहुन कहनी एही के इहो माना कहनी कहले बन हम ना बतियाई तू पाहुन कह देली ओकरा के हां पाहुन करे ना तहरे काहे तार यार रहे त पाहुने न कहत रही पहले यार रहे बोला जब रहे तब न रहे बोल ना सुधरबे ना देख ले कहत नहीं ना सुधरबे तो कह दे हम कहिए तो दे हम हता रहले तहरा पूछबो ना करे सर हाथ ना पहिर के ओढ़ के चलत न पूछबो ना करे सर तो ए जे खसेटे लगबी देख भाई ढेर बोलत है तू का बोलत ले का बोलत ले के बतियली इसका हमरा ई बता तू भाई बताबा नंबर उड़ा देता है मिले नंबर दे कैसे नंबर उड़े ले रे दे हम उड़े दे उड़ा अभी उड़ा हमारा सामने उड़ाओ तू चल हो गई न बतिया इस फोन करनी हम तो छीन के तू बतिया हां तो अब ओकरा पे नजर मत गिरे नतिया कैसा लागेला रे चिल गोजर निहन लागेला कैसनो लागेला प्यार कर रही ना कौची प्यार कर रही जे कोइले रे तहिया कोइले रे सब नहीं किस कोइले समझ ली नहीं तो सोचे नहीं तनी बुला के जो भौजी बुला दिए जो ए जले बूढ़ी बाबू बोला मैं बताए तुम तोरा के बहुत बोलत है तू हां ता ठीक है बा अरे बताओ वो खिलवड़िया नंबर हमारा मोबाइल में से लगा के कैसे बतियाती है इन करते बरा मुंह पूछबे करम अभी मुंह पूछा तनी रुका अभी हमर नंबर है तो याद है बा 9 5 5 5 0 आ फिर 2 8 3 हेलो हेलो ढेर प्यारा वासल बनी कोई दिन हां ओकर पाहुन जी कहनी त गुलावरा ने फूल गई नहीं का अरे ना वो हम तार सामान खरीद के लेके धइले बानी उ हमर बेटी भी है ना एक के चलते कुछ ना बोल नहीं जननी ना त नु कैसे तो कहाला ना आ मेहरारून के काठो के साथ ना भावेले तू त हमर बेटी है रौरा खातिर हम कुछ भी कर जाई फोन उठावत रही बार रेला कोइले भी फोन बुझाता कि एको है ना उठे ओकर फोन ने के ओकर फोनवा ने के उठले एही से हमारा नंबरवा से कहले हिया ने कहतिया भेंट करे के माता ना नत करम कर ले भेंट घर में मत देम डाटम रगवा ओकरा के तब तोरा अच्छा रौरा काहे खातिर भेंट कर जवन उ सुख ना दी तेवन सुख हम देबे पे तैयार बन के रौरा काहे ओकरा ले भेंट कर रोवे लागल हम नहीं बेचैन उ बेचैन दिया तने मने बूढ़े न बानी त का हो गइल हम कहला हनी बूढ़ आया तू बगीचा में रो मत रख हम जाना तो नहीं बूढ़ बानी ऐसे रौरा पागल चलत नहीं हमरा से कैसे मैंने अपना दिन बूढ़ ना कहनी आज बूढ़ कहतई तारा के
चली तो ठीक भाई आई मत रौरा के पैसा के कौड़ी के जवन को हम तवन हम रौरा के देवे पे तैयार बनी लेकिन रौरा हमार हनी हमारे बन के रहम ठीक नो यही बात पे एगो दे दी तो मीठी मीठी आहा कुछ कहो हमरा से बहुते नु प्यार करे लन आई दिल खोल के ना ई जानते तो हम ढेर सुगर सगर बन तो अभी ले निकले प्यार करे ऐसे तो कह देनी तो गोइल तो गोइल रौरा चिंता मत करी हम बानी नु रौरा खातिर रौरा के उ जवन सुख ना देलो तेवन सुख हम दे हम लागम वहाँ के चिल्लाए तो अभी ले तार खाए ना बनल घर के काम कम बाटे करत करत मन एकदम थक जाता माई ओ कन्या के हो बारू अनि हाँ। चाची जी बानी आई ना दादा। आउ तब घर अभी खाना नहीं खुका बनैले हो ले तू तो। ढेर लुसड़ा बारू मेहरानू ए दीदी जे ले हो गेला के ले जा दे हां कुबेरा उठबे कोई नहीं कुबेरा उठबे कोई नहीं काहे कुबेरे उठलू हो रात में सुतने 10 बजे बना खिया के माजा धोवा तो बेरा हो गई तो बताई तो लगले में बिहान हो गई अरे देही दिन कारण देव जरूर बानी। बचिया हमार त 3-4 बजे न उठे के पड़ेला देखता ही बड़ू की छोटा की हमार गोतीनिया नहीं से गोइल बिया नैहर नैहर में गोइल बिया गइया ना की? गोइल बिया जो 15 लाख गई हां तब मैं सानी पानी मैं गोबर मुत हमरे करे के बटे ओई में लइकन का नतिया गेला 6 बजे स्कूल लागता हां ई तो बात बा बिना खियले बाल बच्चा का भेजबू हो लहर नु मोरलिंग पढ़ाई होता दीदी हां मोरलिंग में होता थे यही से अरे नरेटवा में हुरबू तो बहिनी लागी हो नरेटा आ जानता नहीं हमरो घरे काम बढ़िया ये गो नंदी एल बई तो बनाव खिया हां देखो नी ह कल समिया के लागत बहर ज्योति के भी जात चिराई रही बड़ी, हाँ। बहर से जात रही तो लागल है वैसने लेकिन रवि तो से पूछते कते का जाने हो भौजी हम तो देखबो ना कहीं कुहे बिया के लेकिन बोल ना बेटी आई गाड़ी तो घुमन तनी घंटे चिउरा है ना ते हाँ अब देख सुनबे तो नहीं बराबर। ना हो गई यही के चलते आगे बोल देम ना कि काजी खेलवाड़ी अबे भतरवार थी भतार का चल गई नहीं तब बोला चली नहीं का अब कर हमनी से हां टेड़ुआ के बोल मजाक कर लगी के ना हो भौजी बोलत हां बा। से तलु ऐसा ही बोला मु त टेड़ुआ के बोले लगी तनी कहां गली बोली गोई आई गोबर फेके आहो तनी हवला काटवा देबू गैस तो नहीं भरावा तो जा हमनी के बारवा आइले बन जाब की हरी तभी अभी पूरे नहीं कबल तो कैसे रात भराई ना ना भराई कने मत देखो तो हम हराइयो गोइले रो देखो त नीनू यही तो बड़ी बोलता महंगा गई बा गैस जान तू काहे खाती लइका के बर्थडे आवत टुवे त अबरी बेर रोवा त कहता नु कि नाही से हमार बर्थडे मम्मी हमार बर्थडे मनी अब बाल बच्चा बाना से दुनिया दौड़ी के देखत न सब भाई लेकिन हई बान से कहबे नु करी हन सब दा बता यही के चल देख ए दीदी एगो बात कहीं पनीर बनाओ तो ना हां पनीर नंदी खाती अच्छा मुर्गा ना हो ठीक बाटे मुर्गा मछली ना नु खाली हां हां मुर्गा ये तो मछली ना बात सही खाली। कहता बिटिवा ना खाली एकदम अजी दीदी सबसे बढ़िया रही नु कि 500 के गोइठा किनम नु तो मैं भोज के खाए बन जाई राउ आ जान जाई आ गोइठा में लागत 2000 रुपया भाड़ा तेरी बनाई हसन हो आ एक काना लकड़ी लकड़ी भैया जी ले कका फरवाती हैं? लकड़ी तू फरवाती बाड़न हिया हो आज बड़े लिखी है ना ना खलू है ना तनी मनवा उदास जाता थे कि खइए नहीं खन बाहर गइल बा ना अभी काटना दिन भइले ही बाटे हमरा बुझे जाके 1.5-2 महीना होते बा घर ही में केक मंगा के अपन नहीं में काट ले रहती मरत रहेला सही जे तब तनी मनाम में बर्थडे अच्छा ये लागेला कहता कि डीजे मांगा मम्मी डीजे मांगाओ का करब का छोटा करब? डेगा बानू बाजावा उहे वाला इनका से थी उपेंद्रा घर से मंगा दे हम लइकन के शौखुन हो जाता हां हो कनेवा का करबू इनु एनु बाटे के बाल बच्चा देखत न अब हमनी नहीं किनु ना। दुनिया दौड़ी के देख लीलार हम काहे का पारापन फोरी आ बाल बच्चा का बनाई है दीदी बनौली हम अथी दाल भात तरकारी बनौले बानी हो बनाई ले बनी हाँ कटहर फरता हो कने अब तर सास त हमरा घर दे नइते नहीं की उ एकदम चिची फाती ले लेबा के का मतलब भेला अतिये त कटारा ठीक लागेला कटहरिया अच्छा ये बतावा ओ गांव से हमें ई उटला से ई टोला लेके आए त केहू देखे त कहि कि देखा न ओकर दोस्त प्रेमी बिया त लाग के पहुंचावतिया हमनी के देख नहीं खे तारा सास जइहन त 2-3 गो धरा दे झोरा में कह के दे हां झोरा में कह के दे दे गौवा में आइया ना त पूरी के भेजी है कने ठीक बा भेज दे अब जन काम खाती ई त होइबे ना कइला कुछ कहा मोटको वो दीदी बड़ी अच्छा लगी ना व्यवहारों के बढ़िया ऐसा बात नहीं के लौका नेनुआ फरेला तो बहाना ना करी ना झोरा में कह के भेजा देना हमनी के घर ऐसा नहीं ना व्यवहार ठीक लगेला जाते नहीं हम मिल के जल्दी से चलिए कहाँ निकल गुनी कहाँ निकल गुनी जाते उन्हें बगीचा हो रे मैंने दिन भर बगीचे में तो काम चल जाई
हो कने हुआ तू काहे में ऐसे करेलू ई बताओ बहरी सारी घरे लाइटिंग नहीं खे पर पैखाना लागी त बहरी सारी ना जाई कतना होगे जातनी हम नहीं खिरवा का जानत 4 बजे भोरवा में उठे में लाग पड़ेला अब दिन भर देखत के बच्चा में रहत नहीं रह हमर ओ घर ना होखेला घाम हो गेला होखेला ना 11 10 12 बजे नु तब हमर होखेला हां तुम जा बुढ़वन के देखावे जालू देखावे देखा ई कुल गंदा बात अपना जुबान से हमर के मत बोला गंदा बात बोलतनी हां जाना लो हम मुंह के आनी बुझाई लो कुल के ना कहानी हम जाना तनी बूढ़ बहनी तनी सहूर एकदम सीख जाई ठीक बा घर में बेटी पत्ता उतर ले बानी कैसे रहे के बा कैसे नहीं करे के अब गहूं छान के धइले बानी कि अब छत पर डाली के डाली हमनी के जाके डाली जा हैं हमारा घर में सास ननद काहे खातिर रहली स बहरी के कामे करे खातिर नु एगो बात कही तू देखा हाला मत कर आ गहूम भइल त बुचिया पसार दियो करे ले कह दियो अरे जे मकौड़ा मारे जाइब जोतिया के कह तू ना पसार दी हमर बूढ़ भाई हमरा से सीढ़ी पे चढ़ नारा कबर जाई कि ना एगो त सही लाद झरत एगो और झरवाई लाद झरेला खइला से हटबे ना कर हां त पेट बुआ त खाई ना आदमी हम जाना तनी कौन तार पेट झरता का करे जातनी ठीक बाटे का करबनी यार भाता रखल बनी यार भाता रखल बनी बुढ़ारी में हम यार भाता रखतनी कल बड़ू खेला भरोसा नहीं खे भरोसा नहीं खे तनु हां ये भरल जवानी रहे तो यार भाता ना रखने अब यार भाता रखतनी खिलवाड़ी अपने नहीं हम समझतड़ू जातनी बहरी देखे हैं का देखे जातनी हो जाके गांव पसारी चुपचाप हमरा से गांव में ना पसरे हमरा से काम धंधा ना होई बुझाई ना नु त बेटा हां कह दे जननी आ दू चार गो बात बोल देला त कहलू के पतो ये करके बोलवाओ तैसे लइका से हैं का माने बात बोल देबू का बोल देबू आइम के बाद में ना पसार जाई अब ते घर तो खतना घाम होगा गांव पसारल जरूर बाटे घूमल जरूरी बाटे कौन अर्जेंट का चलो सारी घर में मैदान कर हम बिगा चल देखा तनी कितना मैदान कर तड़ू माने हाथ को लौड़ लंगल बुगे तो मैदान सारी घर में जाई के करी खाली माई बेटी बैठत रहत जा तू जब से ससुरा से आई बाड़ू नु तनी ससुराइती भइलू तनी सुधार जा शासन चलाइम का ससुराइती भइनी त शासन नहीं की चलावत लेकिन तनी आई बनी त काय भौजाई संग हाथ नहीं बेटा सकत तो बोली का करे के बोली का करे के बेटे बोला बोली तू करत रह तू जो गहूं पसार दे रे हम जातनी होने हमरा देह में मैदान लागल बा ठीक ना हां तना घाम भइल बा कहां देबी रे काज बोने झूठी उठी में चलना जाई भट हम जाते हमरा कहां जातड़ी बुझाता हमरा चल हम तो पीछे देखम कहां जातड़े चल जाके देखी ठीक बाटे उनकल तो घूमल तो हम एबार छोड़ाइबे करब आवत मनु तब उनकरा ले हम पूछतनी ना तो बुढ़िए घर में रहन ना तो हम ही रहम गांव घूमे के आदत लागल बाटे बूढ़ होकल जतै लूर नहीं के इनकर सब सुधरत आय हमनी के निकल के लागल जे घूमे नु तो कहन कि आके खोरा में नाचे लगली स काजिन लइकवन काजिन का हमा चल गेल बा स एनियो तो अति इतना कइले बड़ा सन कि का बतलावे लही आए खैता सब पियता सन नहीं हो ना खाए के बैठे का ना कुछ करे के बाटे ये ना हो जाता तो स्कूले से आवत न सब बाल बच्चा ए दादा कॉपी कलम रखत न स हेने से होने दौड़ चलत रहत न स एकदम में आए ई ना कि दर्द फरिया में अइलन से तनी खा के नहा के आराम से सूती हथिर से त नाही काजी बिटिवा कहां चल देहनी अरे जात रहनी होनी घूमे हो तनी खस का घूमे कहां बा आ ठीक है बटे जी कैसे बैठा तनी जी तनी खेलवाड़ी की होनी यहां बैठी त हमर में सट्टा काइलू है खेलवाड़ी है नहीं है के बैठा अड़सा खेलगला रहो आए बैठे बनी का अरे बाप हो बाप ली, बोल। काजी बुची जी काहे हुआ दे दिनिया से बतियावत तो कोई बात आ भौजी के रउआ कर के बोलत अरे हां जी ओ जाके फिर देखी जी कहां गए हां ओ फौजी अरे पड़ गई बेटे हो जाके ना ऐसे कहां है जतन बहर से का जतन जी गइल ये माई ओकर के पीछे नहीं कि कहां गइल बिया देखे काजी खेलवाड़ी ओने बहर से का जतन हां भौजी अरे बाप हो बाप दोनों माई बेटी खूब पनीर खा ले बनी जाना तेरा और माई तिली ओनिए जातनी रौरो जातनी ओनिए माईयो गइल हिया हां और माई गइल बनी कहनी पूछनी कि का भइल बाजी चाची जी त ये करने वा का हम कही हमरा जीव निक नहीं खेला गते ई ना कि दवाई बीरो लान के मेडिकल वापस ले कहतिया कि आवत नहीं हम बहरिया से बहर से चल गइल बिया ऊ हो जातन तो देखत निकाने कोने गिर और मत जा देखा कसम खा भइल बा की भइल बटे जी पूछी जी का बतावा का तरह किलो का तहरा हो खेलवाड़ी एगो बात पूछी देखे अभी के और मर्द लाइन पर नहीं खन ना ना भौजी आज सासी से अभी बतियाई ना अब आप भौजी कौन काम बजी अब बतिए लगे हां
हाँ जी बुची जी ठीक कहतनी। अब मान ली कि पहले कांच कुंवार रहनी तो बतियनी लेकिन अब वो गलती मत करम जी बुची जी। अच्छा ये बताई कभी यही जिगवा अगर मर्दार और जान जाइम तो रवा के फिर छोड़ देम तो रवा का करम? हां तब बताओ तू ही एही सोचे भौजी तो ऐसे ना बतियैला छोड़ देनी हम बियाह शादी भइल तबे छोड़ देनी। हाँ तो ठीक कही नहीं ई सब ना कुल करे के चाहिए। ओती समय तो देखी ना बेटा वो मुंह उछरून जैसा क के एने से ओने घूमत चले ना। हां हमारा तो ओकरा से मतलब जाए तो कावन काम बा घूमत चाहे कुछ हो कर। हां जी बुची जी ठीक है। माया बगल में जाई माई के देख गिर जाई हो बल बिया त घाम भइल बाटे। दोनों माई बेटी मार ढेर पनीर खा ले बजा की दोनों को बेरी बेरी लटरिंगे लगता है दादा। आज जाते देखो लइकोन अभी तक हमरा लगाता कि आम झारे मचल होई हलसा है लोक लहर के दिन बहुत दादा। बाप रे बाप अभी तक ले आईनी ना वहाँ के बताव ई बुझाता हमार जीव निमन नहीं के रहत आई का करत नहीं आई उल्टी होखत हुए चक्कर आवत हुए हम तो जब बात के डरा तनी वही बात ओसे का लेकिन हम अब मानम ना कि कतनो कोई तो दवाई खाला बीरो खाला इहन हंसियसन हंस के का करेसन कम से कम तो इनकर एगो निशानी तो हो न जाई है वही से वो बोलैले तो बानी कहम इनका के खुश खबरी दे कहम देखी रौरा पापा बने वाला बानी जननी है ओ भाई हमारा समझे में केले से आई केले से ना है उनका के बतैलहु रही तो हम यही पेड़े लगे रहम अभी तक ले उहाँ के खाते नहीं के क्या करी है कोई तक लइनी ना फोन कर तनी हम काहे नहीं उठा इज्जत हमर भाई जा तू गौवा के लोगवा देख इज्जत हम ससुरा हो सोसाइटी हो के आज रवा के नहर में अब फोन करते तो हमारी इज्जत नहीं है ना तो मत करो जा तू मत करो। है तू नहीं खबा ले चलो जुलूस किया ना मत अच्छा जी है ना सुन है अरे माई जाए अब तू ये जके ने कैसे अगले रे उन्हें ले कैसे आ गई हां देखो अभी तेरा भत्तार भी फोन करम तो बुझा जाए बुझा बोल, गेल बोल। अब तू इतना पास के लेके इनका लड़ता ये बता ना पहले बताई पच काहे लेके लड़तनी तो सुन है बात जैसे टिकाए वाला रहनु तो यहाँ के खूब रहत रही तो हम ही सब उठरनी ते सुनी इहे बारी तो हम जिया तई आइता बुझलू तोरे ला डाल जाई के हम माई हमारा मतलब ऐसे भइल बड़ा तो मन तू चल गुल तू तो चल गुल पर भातार बिरा सुत तो वो बैठा तू हां हां तो ई बेचारा कैसे रही है तोर लाज देखे तोर लाज के ना रे ये में लाइट का प्यार हो गल तो प्यार हो प्यार हो गइल हां कहे तोर प्यार के उम्र के बड़ा तो प्यार कर ले हां उमर देखा जाला प्यार उमर देखा जाला हो मोर को तो जानते नहीं लड़े के नहीं तू जा तर बिया हो गुल बनो तू जा फोन मत कर हमरा पे कह देता क्या होता है ये के है काहे हनी देखा हनी देख ला कावन ची लुकात रात नहीं के देखा मत लुकाई माने ना बारे में लाज लगता है तार बहुत दिन से शिकायत सुना तनी आज वो कॉल से कर लाइका नो त आई नहीं ये सुन के तू के हड़ा हो के लगे ना के आनी हां के आनी हम के हम मारा धरम सुन मारा था हां रे मैं क्या कहते रे तू अरे तू गोइला के बाद में हमरा के मांग में सिंदूर भर दे बन इनकर बच्चा के माइयो बने वाला बानी हम का हो का कह माई बने वाला बानी तारा का बुझाता झूठ ना साचो हमनी का रख देनी जी और ना क्या बोलो ए जी हमरा को अबले यही खातिर मर जाई कैसे मर गए हम जिया तनी मर कैसे जी लाज नहीं लगा था हमें हमार लाज नहीं खेला तू तहरा लाज लागता तू तो छोड़ चल भतार की मैं मतलब मैं पर रहबो हमरा काहे ना रहो काहे ना रहो सुनी ना रो कहत रही ना तो रो काहे तू काहे तो रह जाता रू काहे घुमरी आई जात कहत रही ना नया खुश खबरी रो के देबे वाला बानी हां ये खुश खबर देबे वाला हम ना जाए तो बड़ा खुशी के बात पर मैं दुखी के काम छी बाबू सुन ला देख ला तारा के लड़की ना मिलत रहे है बुढ़िया मिलत रहे बुढ़िया में का डाल का मैंने का नहीं थे इनके में का नहीं थे हमरा की बताओ लड़कन के बारे में बेटन के बारे में ऐसे ऐसे मत देखो चलू तो दे मांगू हां ए में का बात तू हमने रह लड़का में फांसी लगा के मार दिया सा हां तो हर पर हंसी के बात बा हम के लगले चल जाए फांस बुढ़िया बियाह बनले बियाह ढेर बाटे बुढ़िया की पहले बताओ छुपावे के का हमनी के भागे के बा यही गौवा में रहे के बाद छुपावे के का करो बेटीवा का रख ले मतरिया का रखल त का ई चल गुली लेकिन तब रख ले दू हां तरा खमना रखना इनका में छामता बा तू रहा बू इनका में छापदा बा तारा में छामता बाटे बॉल बा गुद्दा बाटे बना। ठीक बाटे तारा ना हमनी के बुढ़िया हो गइल बनिया तू ना ए का 15 साल के छोकरी हो गइल बाड़ू हां चलो हम बाई तो जानते नहीं चलो चलो नहीं लाओ चलो
पहले हाई बिटिया टोला ही ले रे ए बिटिया चुप ना रही देखिए देख माई के बतिया से मातारी का बेटी ससुर चल गई जहर यार पर मातारी और रहती है तू रहत रहू हैं तब तो उतार बाप न हो गेलो मातार से बाप मन गई अब जातनी हम ससुर हम रहबे ना खाए में जातनी हो तेरा ओइला भी ना कौन दू बार बाटे जा आके नाम रोशन नहीं पूजा करत आके जब कगरिया गिरावत हो जा छिनार मरो ये दीदी हाथ भवदी रखे लायक नहीं खे मरद तारे सास खेलाड़ तर ननद खेलाड़ मरद हमर फोन पर सुनी बहारा ले कि का करी हम मर जइहन बेटा वो ऐसा ही सुनी जा दीदी रोवा सब फोन आइनु त हमर मरद ले कुछ कहम जा जन ए बचिया हमारा वसे का मतलब बाटे ए बुढ़ी त जे गुड़ खाई उ कान छेदाई हमारा वसे का मतलब बाटे हम त भाई कहबे करम दू गो चार गो मेहरन से कहबे करम हां तोरो का जाना तनी कि तू कतना निमन हरु ठीक बाटे हैं तू तो अब आग लगेबे करबू लेकिन बुढ़िया के एक पले घर में ना रह दे अभी घसेट के निकाल